देख नोनी, सीधा जाके डेरी हाथ में मुड़ जाबे, फिर सीधा जाबे, फिर जेवनी हाथ में मुड़ जाबे, फिर मिल जाही तोला तोर गाँव। ठीक है, ठीक है, thank you. अरे अंकल, वो का बोलथे, रायपुर जाना है यार, रास्ता कितना दूर पड़ही, कौन साइड से जाना है? देख भैया, आगे जाके डेरी हाथ तन मुड़ जाबे, फिर सीधा जाबे, फिर आगे जाके डेरी हाथ तन मुड़ जाबे, फिर सीधा जाबे, फिर आगे तन जाके जेवनी हाथ तन मुड़ जाबे, फिर सीधा जाबे, फिर मिल जाही तोला। हाँ ठीक है, ठीक है, ठीक है टकला अंकल, जात। अबे, हमन तो फेर उसमें पहुंच गए रे। कैसे पागल आदमी हस का, हमन ला गलत सलत बता बता फेर उसका आगे ना हमन ह। अबे गलत बता नहीं हों, गलत तुमन सुने हो। मैं बोले हूँ आगे जाके, अब मैं मोर आगे बोले, तुमन तुंहर आगे जाओ तो मैं का करूँ? हाँ हाँ हाँ, ठीक है, सॉरी सॉरी। देख भैया, अब ध्यान से सुन, आगे जाके सीधा डेरी हाथ में मुड़ जाबे, ओकर बाद सीधा आगे जाके फिर जेवनी हाथ में मुड़। हाँ, समझ के अब नहीं लगे। अबे फिर रेंगाथे, फिर आगे नहीं करे हमन। अरे साले पागल, गलत गलत पता बताथे, दिमाग खराब करके रख दे हस। फिर उचका आगे हमन। अब मैं पता बताए काम मोर हरे बे, तुमन नहीं पहुंचा तो मैं का कर सकथों? मोर दिमाग खराब मत करो तुमन ह। देख भैया, आगे जाके बस भगवान, बस भगवान, मैं जान डारे हूँ, सीधा जाके डेरी हाथ जाना है, फिर जेवनी हाथ जाना है, अमका फिर ढमका जाना है, ठीक है? हाँ, तो पता है तो काबर पूछत हस, दिमाग खराब करत हस तू पोर के। अरे तो ऐसे तैसे दिमाग खराब करके रख। भाई, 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 रुक, रुक, जान। भगवान। अच्छा, अच्छा, सुन, सुन, सुन। और बिलासपुर जाना है ता? आगे जाके सीधा जाबे, फिर डेरी हाथ तन मुड़ जाबे, फिर जेवनी हाथ तन मुड़ जाबे, फिर सीधा जाबे, फिर मिल जाही तोला। और रायगढ़? आगे जाके सीधा जाबे, फिर डेरी हाथ तन मुड़ जाबे, फिर जेवनी हाथ तन मुड़ जाबे, फिर मिल जाही तोला। तो ऐसे कैसे साला दिमाग खराब।